जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग मनी रस्ता। एक कति कोरोना संक्रमण लगातार छत्तीसगढ़ म पैर पसारे हे, उहें दूसर कति लॉकडाउन म अवैध शराब के धड़ल्ले से बिक्री चलत हे। बता दन के जांजगीर चांपा क्षेत्र के नवागढ़ म लॉकडाउन म अवैध अउ कच्चा दारू के लगातार बिक्री होवत हे। अउ उहें ए अवैध शराब के बिक्री म शिवरीनारायण पुलिस ह घलो लगातार कार्रवाई करत हे। कार्रवाई करत हुए दारू अउ दारू बनाए के सामान लगातार जब्त करत हे। जब ले लॉकडाउन लगे हे, अवैध रूप से शराब के बिक्री म अउ ज्यादा बढ़ोतरी होवत हे। धड़ल्ले ले गांव क्षेत्र म कच्चा दारू, अवैध दारू के लगातार शराब बिक्री करे जाथे। उहें पुलिस प्रशासन लगातार कार्रवाई करथे, लेकिन जो अवैध शराब तस्करी करइया हे, उमन दबंगई ले शराब बेचत हे। कार्रवाई करे ले भी उमन म कोनो प्रकार के डर नइ देखे बर मिलत हे। वही खबर म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर जुड़त हे नवागढ़ ले गौरव राय सागर जी। गौरव, अवैध दारू म पुलिस कार्रवाई करे हे, का कुछ जानकारी हे आप मन के पास, कहां म कार्रवाई करे गए हे? जी नीरज जी, मैं बताना चाहूँ कि आप मन ला जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण थाना परिक्षेत्र के नगर पंचायत रौद के सबरिया डेरा म 17 बोरी महुआ लान के नष्ट करे गए हे और 52 डिब्बा महुआ धनवार डेरा के म नष्ट करे गए हे। जैसे कि मतलब बता देन कि गांव अंचल म अभी दारू भट्ठी बंद होले, कोरोना संक्रमण म लॉकडाउन होले, अभी गांव-गांव म दारू बने बर और बिके के चालू हो गए हे। त अभी बड़े कार्रवाई देखे बर मिलत हे। अभी हमर श्री पारुल माथुर के निर्देशन म, एसडीओपी सर के मार्गदर्शन म बड़े कार्रवाई देखे बर हमर जांजगीर चांपा जिला म मिलत हे। और रौद नगर पंचायत म आप मन ल बता दिन कि रौद क्षेत्र म, आसपास के क्षेत्र म अब ज्यादा दारू धड़ल्ले से बिके के चालू हो गइस हे। एमा काबू पाए बर शिवरीनारायण पुलिस प्रशासन के द्वारा कार्रवाई करे गए हे। गौरव, बात करे जाए दारू के, तो ये दारू आखिर आथे कहाँ ले? जो ग्रामीण हे, का उमन खुद से उत्पादन करथे दारू के, या फिर उमन कहूँ से लेके आथे बेचे बर? जी, मतलब बताना चाहूँ कि जो ग्रामीण मन हे, ओमन खुद महुआ लान के निर्माण करथे और तरिया म, गांव क्षेत्र म अधिकतर आप मन देखे बर मिलही कि ग्रामीण क्षेत्र म तालाब रहिथे और तालाब म महुआ लान ला डुबा के, एला सूचना मिलत ही, पुलिस ला सूचना मिलत ही, तुरंत कार्रवाई करे जात हवय। गौरव, अवैध रूप से जो शराब बनाए जाथे, वो मनखे मन कहाँ के रहवइया हे, काखर द्वारा बनाए जाथे, कोन ढंग ले बनाए जाथे? जी, आप मन ला बता देना चाहूँ कि प्रत्येक गांव म भी, आसपास के क्षेत्र म भी देखे बर मिलत हे कि हर गांव-गांव म महुआ शराब बने के चालू हो गए हे। और ये मन कोई बाहर के आदमी नो हे, गांव के ही आदमी मन महुआ शराब ला बनात हे और धड़ल्ले से बेचत हवय। गौरव, कार्रवाई के बात करबो तो का कुछ कार्रवाई करे गए हे, का कुछ जब्त करे गए हे, अउ आरोपी मन गिरफ्तार होए हे कि नहीं? जी, आप मन बता देना चाहूँ कि आरोपी मन पुलिस के देखते ही जाथे और सामान, जैसे कि हमला जगह म महुआ बनाए के सामान और महुआ लहान, डब्बा, ओकर उपयोग जो भी बनथे ओकर महुआ से, ओकर सामान सामग्री बस मिलत हे। और जो भी बनाने वाला तस्कर हे, ओमन ला पहिली ले ही सूचना मिल जाथे कि यहाँ पुलिस आने वाला हे। गाँव म आदमी बिठा के रखे हे कि जैसे ही पुलिस के गाड़ी ग्रामीण क्षेत्र म घुसत हे, वैसन ही आदमी मन गायब हो जात हे। गौरव, अवैध शराब के बात करे जाए तो जो ये अभी अवैध रूप ले जो शराब बिकत हे, ओह का लॉकडाउन म ही बिकत हे या फिर एकर पहली भी ए तरह ले धड़ल्ले से कारोबार चलत रहिस हे? जी, आप मन ला बताना चाहूँ कि हमर जांजगीर चांपा जिला म दारू भट्ठी अभी बंद हवय। दारू भट्ठी बंद होए ले गांव-गांव तक, हर गांव म महुआ अब बिके के चालू हो गए हे और ओकर ऊपर जबरदस्त कार्रवाई भी करे जात हवय। जी गौरव, देखत हन लगातार पुलिस तो कार्रवाई करत हे, लेकिन जो दबंग व्यक्ति हे, उमन के हौसला अउ बुलंद होत जात हे। गौरव, ये आखिरी बात जानना चाहबो कि अब आखिर कार्रवाई तो करे जात हे, लेकिन आखिर इमन के हौसला अतेक बुलंद कइसे हे? का उमन ला कुछ संरक्षण मिलत हे या फिर पुलिस के इमन ला डरे नहीं हे, तभे तो ए तरह के अवैध शराब के तस्करी म ध्यान देवत हे? का कुछ कहना चाहिए आप मन? जी, आप मन ला बताना चाहूँ कि कार्रवाई तो होत हे, लेकिन आदमी मन एक बार जेल जाके, दो बार जेल जाके बावजूद भी धड़ल्ले से शराब बिके के चालू हे अभी क्षेत्र मन म। और आप मन ला बता देन कि एमा शासन प्रशासन के भी लापरवाही देखे बर मिलथे कई जगह। जी गौरव, कार्रवाई तो चलत हे, लेकिन अइसे लगत हे कि कुछ अउ बड़े कार्रवाई करे जाही, जेकर ले ये जो शराब माफिया मन हे, उमन ये जो कारोबार ला बढ़ावा देथे, एला बिल्कुल कम करे जाए। ये तो आने वाला समय ही बताही कार्रवाई के बाद। फिलहाल ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। तो जांजगीर जिला म लगातार अवैध शराब के बिक्री चलत हे। शासन प्रशासन, पुलिस प्रशासन ह लगातार कार्रवाई करत हे, लेकिन जो अवैध कारोबार हे, वो ह धड़ल्ले से जारी हे। एमा कोनो प्रकार ले कम होवत नहीं दिखत हे। अउ देखे वाला बात होही के अउ आगे कोन तरह के पुलिस प्रशासन ह कार्रवाई करही, जेकर ले ये सब अवैध कारोबार ह बंद हो सकय। बेरा हे ब्रेक लेके, देखत रहन न्यूज़ 36।